कि देख संगी, कइसे संसार हो गे हे, सबके सब मतलब के यार हो गे हे, अउ मिर्चा घलो अब मीठ लागथे। मनखे के बोली म अतका झार हो गे हे, मनखे के बोली म अतका झार हो गे। एकर सेती आदमी हाँसे बर भुलात हे, तो हँसवाए के प्रयास करथन। अभी आप आज का खास प्रस्तुत करहू, जेमा आप मन ला हास्य बर आप मन ला बुलाए जाथे और हमन आपके सुने भी हन। आप आज का खास प्रस्तुत करहू? नशा विरोधी, तो जैसे कि शराब के ऊपर, सुना के बता देते। तो कविता ल मोला पूरा सुनाए पड़ही फेर। काबर मोर कविता अइसे हे कि मैं आधा में छोड़ नहीं सकंव। वो कविता ल मोला पूरा सुनाए। मैं जब भी दारू पी के घर आवंव, मतलब पहिली महूँ पियत रहेंव कहिके एक कविता के भूमिका बांधथंव, वैसे तो मैं शराब कभी पिए नहीं हंव। तो मैं जब भी दारू पी के घर आवंव, भगवान जाने काबर ते अक्सर धोखा खावंव। एक दिन अइसने पी पा के रात कन आएंव, अपन दुवारी ल छोड़ देंव, परोसी के संकरी ल खटखटाएंव। अपन दुवारी ल छोड़ देंव, परोसी के संकरी ल खटखटाएंव। परोसिन उठिच, कपाट तो खुल गे, अपन तेन जाके कलेचुप सुत गे। भीतरी म खुसरेंव त कुलुप अंधियार, मैं कहेंव डार्लिंग चिमनी ल बार। अइसे तो शराब ऊपर हे ये कविता हे। हाँ। जय जोहार सर। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, नंदा जही का रे के जो कवि हे, वो हमन ला परिचय दे के जरूरत नहीं हे। जय जोहार सर। आजकल जोहार अतके कहना चाहिए, जय लगाना मोला बने नहीं लागे। काबर कि जब ले छत्तीसगढ़ राज बने हे ना, कि टेवना पखरा म धार होगे, इहाँ लेवना खवैया हजार होगे, अउ कोन मेरन तैं बिलम गे दाई, भिनसरहा मुंधियार होगे, टेवना पखरा म धार होगे। उसर पुसर के अबड़ कमाएन, राहेर पीटेन धान ओसाएन, अउ चेलहा चांटी के जुलूस सिरागे, रद्दा मा दनगार होगे, कि कोन मेरन तैं बिलम गे दाई, भिनसरहा मुंधियार होगे, टेवना पखरा म धार होगे, कि टेवना पखरा म धार होगे, इहाँ लेवना खवैया हजार होगे, अउ कोन मेरन तैं बिलम गे दाई, भिनसरहा मुंधियार होगे, टेवना पखरा म धार होगे। टेवना म जब टेंथन ना, त हथियार में धार होना चाहिए। अब ऐसे होगे हमर छत्तीसगढ़ में टेवना पखरा धरा होगे। तो ये चेतना लेके छत्तीसगढ़ी कवि के कविता के माध्यम ले एक नया उदिम करे हमर छत्तीसगढ़ी क्रांति सेना और छत्तीसगढ़ी जोहार पार्टी वाले मन निश्चित से बधाई के पात्र हैं कि हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला एमन ला जीवित रखना। काबर के हमरे बारी बियारा अउ राचर बोइर कांटा के रूंधना, आरी पटासी हंसिया अउ नांगर, परदा फोरे अंगना भाई बांटा कराही रे। जब बंटवारा होथे, लाखा डरे के बाद दाई छोटे बेटा के बांटा में आथे। ये मैं अपन आँखी में देखे हंव कि कैसे जब बंटवारा होथे तो बाप ह बड़े भाई के हिस्सा में आथे और दाई छोटे भाई के हिस्सा में। दोनों सियान हो गए, जांगर उंखर थक गए। तब मैं कहता हूँ कि दाई ददा दोनों जांगर सकेलिन, आँखी घलो पतरा गे हे, अउ सगा सोदर के आरो नइ चिन्हे, बुध घलो हरा गे। अउ मने मन मा डबकत होही, मने मन मा डबकत होही, चाउर धरे कस अंधना भाई बांटा कराही रे, भाई बांटा करा दी, भाई बांटा कराही रे। और छत्तीसगढ़ में देखो कि तोरे चिरौंजी तोरे लासा, अउ जंगल झाड़ी गढ़े विधाता, अउ बर पीपर के पिकरी चारा, चिरई चुरगुन खाए खजेना, एक अंगू सकलाए, खजेना एक अंगू सकलाए। तो अइसन गीत के माध्यम ले आप छत्तीसगढ़ी गीत के जतेक हमन पुरोधा कवि मन आज सकला हैं, मिनेश साहू जी हैं, ईश्वर बंधी हैं, अउ सुनंदा शर्मा हैं, अतुलेश्वरी जी हैं, अउ कृष्णा भारती हवेच, त सबो छत्तीसगढ़िया मन ह एकदम खांटी छत्तीसगढ़िया हे। अउ खांटी छत्तीसगढ़ी कवि सम्मेलन में ऋचा दीदी के हमर पास संदेश आइस, ईश्वर बंदी न्योता दिस कि ऋचा दीदी के कार्यक्रम भैया, आप कतका पैसा लेहू? त मैं के मोर एमआरपी नहीं छपे अभी, नहीं तो इसे छपाए रहिते थे एमआरपी पेट में, अउ ओला दिखाते नहीं से। हमर छत्तीसगढ़िया मन के कोई एमआरपी नहीं रहय, जेन पत्र पुष्प के रूप में जेन हमला भेंट स्वीकार मिलथे, तेला हमन लेथन। अउ हमन ला अगोरा हे वही छत्तीसगढ़ी गमछा के, जेन हमर खांध में अरोए हे। अउ हमन आज के जेन कार्यक्रम के संचालन में अब नया एक युवा कवि ले देखहू कि घेक्खर हो गेन रेंधिया के सेती अंटेरहा गोठियाथे। हाँ। गोलइंदा भांटा, एक ठी कविता लिखे हंव मैं, गोलइंदा भांटा हो गे छत्तीसगढ़िया मन। जाति पाति के भेद ला हमन ला मिटाना हे भैया, छत्तीसगढ़ी क्रांति सेना के सूत्र वाक्य हे कि जाति पाति के करो बिदाई। तो घेक्खर हो गेन रेंधिया के सेती अंटेरहा गोठियाथे, अउ एक सुरली हे गोठ करइया, काहीं कहि देबे नोखियाथे। गोलइंदा भांटा हो गे रे, गोलइंदा भांटा हो गे ना, कुसली के सांचा हो गे रे, गोलइंदा भांटा हो गे ना। खरी मयनिया करे मुखारी, अधरतिया घर आथे, अउ घर जिंदगी के नइये ठिकाना, कहि देबे नोखियाथे। गोलइंदा भांटा हो गे रे, कुसली के सांचा हो गे ना, गोलइंदा भांटा। अउ सड़क तीर के टोरे भुइयां महल अटारी गारत हे। बड़े बड़े महल बन गे हमर छत्तीसगढ़ में भाई, अतका पैसा कहाँ ले आ गे? कि सड़क तीर के टोरेच भुइयां, अउ सड़क तीर के टोरेच भुइयां महल अटारी गारत हे। अउ तैं हो गे बनिहार ओही मेर तोरे गत ला मारत हे ते। गोलइंदा भांटा हो गे रे, गोलइंदा भांटा हो गे ना, कुसली के सांचा हो गे ना, कुसली के सांचा हो गे रे। जोहार में ऐसे गोहार होना चाहिए, ताकि छत्तीसगढ़िया मन जागें। अउ यही जागृति के संदेश देके हमन आज कोशिश करबो आपके मंच के माध्यम से।